करेओ भैन दी पैह्ले वीडियो चैक, भैन केह् गलांदी ऐ। टर्मिनेट कर दिया गया यूट्यूब की तरफ से। 1 मिनट नहीं लगाया टर्मिनेट करते हुए। मेरी 4-5 साल की मेहनत 1 मिनट में चली गई। अब इस साल जब मेरा गोल्डन प्ले बटन आएगा, मैं इस साइड लगाऊंगी। मिगी हासा आवा दा। भैन गलांदी ऐ, मेरी 4-5 साल दी जेह्की मेह्नत ऐ, ओह् सारी खप्पै गेई, खप्पै बड़ी गेई, खूह् खातै बड़ी गेई। मेरा यूट्यूब दा प्ले बटन बी औने आह्ला हा, सोचे दा हा कि प्ले बटन औग ते अ'ऊं खुश होगी। अफसोस एह् होआ, यूट्यूब ने गै टर्मिनेट करी ओड़ेआ भैन गी। बड़ा दुख होआ भैन, ओहो हो हो। मिगी बी ना इ'यां टाह् मारने दा मन करा दा ऐ भैन दी वीडियो दिक्खियै। ते उ'नें भैन दी मेह्नत बी दिक्खेओ भला, केह्ड़ी मेह्नत करा करदी ऐ भैन। 10 विचों 10 तूं, कुड़ी तूं पटोला, रब जाणे खौरे केह्ड़ा खांदी तूं ना। दिक्खी लेई इस भैन दी मेह्नत, बड़ी शैल मेह्नत करा करदी ऐ भैन। इसी मेह्नत निं गलांदे लोक, इसी गलांदे सोशल मीडिया उप्पर गंद पाना। तेरे चक्करें बिच सारियां कुड़ियां बदनाम होंदियां न। इक कुड़ी दे चक्करें बिच सारियां कुड़ियां बदनाम होंदियां न। मेह्नत उसी गलांदे जेह्कड़ा कोई शैल कम्म करा करदा होऐ, जां कोई मजदूर ध्याड़ी ला करदा होऐ, जां फ्ही कोई शैल चाल्ली दा कम्म करा करदा होऐ ना, उसी मेह्नत गलांदे न। मेह्नत ओह् उ'नेंगी पुच्छो जेह्ड़े ध्याड़ियां लांदे न, जां दिन रातीं इक करियै मेह्नत करदे न। तेरे आह्ले लेखा ना सोशल मीडिया उप्पर जां होर बी किसै चाल्ली दा प्लेटफार्म होंदा ना सोशल मीडिया दा, ओह्दे उप्पर गंद पाना, लोकें गी नेहा बनी बनियै दस्सना, उसी मेह्नत निं गलांदे। इस्सै गल्ला ना सारियें भैनें भाइयें अग्गें हत्थ जोड़ियै विनती करना, इस चाल्ली दे कम्म नेईं करो। फ्ही बाद बिच तुस सोशल मीडिया पर रोई रोइयै दसदे ओ, "साढ़ी मेह्नत खप्पै होई गेई।" इस्सै गल्ला कोई शैल कंटैंट पाओ, जिसी ञ्याणा बी ते स्याना बी दिक्खै ते सुनै। एह् कंटैंट पाइयै इसी मेह्नत निं गलांदे, इसी गलांदे गंद पाना। ते करी ओड़ो फ्ही शेयर वीडियो। सोशल मीडिया उप्पर गंद पाए दा, ते अज्ज तूं अग्गें नेहा गंद निं पाना।